ब्रेकिंग न्यूज़ आहे हैदराबाद में अवां सां शेयर कयूं पिया। बोर्ड मुतासिरन की सहायता न थियण वारो मामलो जंहिंमें सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद के हुक्म ते मुख़्तलिफ़ इलाइक़नि के जजिस रिपोर्ट अदालत में पेश करे छॾी आहे। ज़िलनि तोड़े तालुक़नि में बोर्ड मुतासिरन के को भी रिलीफ फराहम नाहे थी सघियो। जजिस इहा रिपोर्ट में ॼाणायो आहे सॼी सिंध में बोर्ड खां पोइ इंफ्रास्ट्रक्चर तबाह थी चुको आहे। हज़ारे एकड़ ज़मीन अञा भी पाणीअ में ॿुॾल आहे, जॾहिं त माण्हुनि जा घर ढही चुका आहिनि। माण्हू सख़्त तकलीफ़ में आहिनि। पोखियल फसल तबाह थी विया आहिनि। सिंध हुकूमत मुतासिरन की वाहुर न लधी आहे। जजिस पारां रिपोर्ट में इहो ॼाणायो वियो आहे। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया हैदराबाद में बोर्ड मुतासिरन की सहायता न थियण वारो मामलो जंहिंमें सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद के हुक्म ते मुख़्तलिफ़ इलाइक़नि के जजिस रिपोर्ट अदालत में पेश करे छॾी। तफ़सील मालूम कंदासीं। हैदराबाद में आवाज़ न्यूज़ रिपोर्टर नसीर चन्ना असां सां लाइन ते मौजूद आहे। जी नसीर, इन हवाले सां वधीक छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी नसीर। जी बोर्ड मुतासिरन की सहायता न थियण वारो मामलो आहे। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में वकील आहे मुमताज़ अहमद लाशारी समेत 5 आई दरख़्वास्त दाख़िल कराई, जैसे जस्टिस मोहम्मद इकबाल खटोड़ो और जस्टिस अदनान करीम पे मेंबर मुश्तमिल बेंच जजन के मुख़्तलिफ़ इलाइक़नि की रिपोर्ट जेका है बोर्ड मुतासिरन बाबत पेश करण जो हुकुम ॾिनो हो, जैसे सिविल जज जुडिशियल मैजिस्ट्रेट नंबर 1 दादू, सिविल जज जोही, सिविल जज मेहर, सेशन जज केन शाह रिपोर्ट अदालत में जमा कराई है, जैमें उन्होंने चयो आहे त ज़िलनि तोड़े तहलकनि में जो बोर्ड मुतासिर आहिनि उन्हनि खे को भी रिलीफ फराहम नाहे थी सघियो। समूरी सिंध में बोर्ड खां पोइ इंफ्रास्ट्रक्चर जेको तबाह थी चुको आहे। हज़ारे एकड़ ज़मीन अञा ताईं पानी में ॿुॾल आहे। माण्हुनि जा घर ठही चुका आहिनि। माण्हू सख़्तु तकलीफ़ुनि में आहिनि ऐं जेको पोखियल फसल आहिनि उहे पिणु तबाह थी चुका आहिनि, पर हुकूमत उन्हनि जी सार नाहे लधी। जंहिंते अदालत मां सॼी चयो आहे त लाॻापियल ज़िलनि जी जेका सिविल जजनि जी जेका रिपोर्ट आहे उन मां इहो ज़ाहिर थियो आहे त बोर्ड जो पाणी अञा ताईं निकाल न थियो आहे। मुतासिरनि जा घर ऐं ज़मीनूं बि पाणी में आहिनि। अदालत अटार्नी जनरल पाकिस्तान के बरसात मुतासिरनि जी सहायता लाइ। ठीक है, मुंहिंजी महिरबानी नसीर तफ़सील खां आगाह करण जे लाइ।